सत्त्वप्रधान देवगण निर्मल आत्मा मुनिजन मुकुंद पद पंकजरे एहांक मन लोहे स्थिरे रजगुण रे युक्त होई संसारे जेते अछई एहांक मध्ये केहि जन श्रेय करई आचरण एहांक मध्ये केहि नरे मोक्ष वांछन्ति ए संसारे ताहांक मध्ये केहि जन कष्टे लभन्ति भगवान दुर्लभ मुनि मानकर विष्णु भक्त जेउ नर कोटिके गोटिए जे थाई शुणिमा सावधान होई स्वभावे वृत्र अति पाप लोकंकु देई अछि ताप केमन्ते महाघोर रणे तामती हेला नारायणे एणे संशय मन मोर फेडी कहिबा मुनिवर जे वृत्र घोर संग्राम रे बळे तोषिला वज्रधरे सुकौबाच शुण राजन एक मने जे इतिहास पुरातने वेद व्यासंक वाक्य मुहि नारद तहु शुणी छई पूर्वे सुरसेन देशर थिला जे एक नृपवर चित्रकेतु नाम ताहार कामधेनु पृथ्वी जाहार दश नियुत पत्नी तार रूपे की देवा पटांतर जेते कथिले तार नारी पुत्र जेनो हिला काहारी रूपे सुंदर मनोहर विद्या संपद मति धीर ए सर्वगुण अछि तार सुत न लभी चिंता भर अमात्य संपद सहिते पट्ट महिषी तार जेते काम दुघार प्राय मही सुख नहिले तार केही शुण राजन एक दिने से चित्रकेतुर भुवने अंगिरा ऋषि ब्रह्म सुत मिलिले राजार अग्रत स्वइच्छा लोकरे विहार मिलिले चित्रकेतुपुर ताहांकु देखि नृपवर सत्वरे कले नमस्कार उत्तम आसने बसाई पूजिले पाद्य अर्घ्य देई सुखे आसने बसी ऋषि चित्रकेतुकु परशंसी भक्ति देखिण ताहार आशीष देले मुनिवर राजा को करी आश्वासन कहन्ति मधुर वचन अंगिरा उवाच हे राजा चित्रकेतु शुण तुम्भर परम कल्याण तुम्भर पात्र मंत्री जेते कुशल टिकी ए समस्ते दारा तनय भृत्य जेते सुहृद परजा सहिते जाहार आत्मात्म बस ताहार बस ए अशेष जाहार आत्मा बस होई सर्वत्र पूज्य से अटई आत्म संपद तोर जेते अमात्य पुरवासी जेते तुम्हार प्रिय नहे केही हेमंत प्राय मुमणई चिंता मलिन मुख तोर अलब्ध काम नृपवर सुख उवाच
ନୃପମଣି ସେ ରାଜା ମୁନି ବାକ୍ୟ ଶୁଣି ହୃଦୟରେ ପୁତ୍ର କାମୀ ହୋଇ ବୀର ସେ ମୁନି କି କହଇ ଚିତ୍ରକେତୁ ବାଚ ଭୋମୁନି ତୁମ୍ଭ ଗୋଚରେ କିଏ ବା ଅଛି ଏ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀର ଅନ୍ତର ବାହାରେ ଦେଖ ତପସ୍ୟା ପ୍ରଭାବରେ ତଥାପି ଆଜ୍ଞା ପରମାଣେ କହିବି ଶୁଣ ସାବଧାନେ ମନରେ ଯେ ବା ଚିନ୍ତା ମୋର ପ୍ରଶ୍ନ ଯେ କଲ ମୁନିବର ଦେବଗଣଙ୍କୁ ଯେ ଦୁର୍ଲଭ ସାମ୍ରାଜ୍ୟ ସମ୍ପଦ ବିଭବ ପୁତ୍ର ବିହୀନେ ମୋର ଦେହି କେବେ ସୁଖ ନ ଲଭଇ କ୍ଷୁଧା ତୃଷାରେ ଖିନ୍ନ ଜନ ନଲୋଡ଼େ ବିନୁ ଅନ୍ନପାନ ଭୋ ମହାଭାଗ ମୁନିବର କେମନ୍ତେ ତରିବି ସଂସାର ପିତୃ ଋଣରୁ ମୋତେ ପାର କରିବା ହେଉ ମୁନିବର ପୁତ୍ର ଯେ ମନ୍ତେ ମୋର ହୋଇ ସଂସାର ଦୁଃଖରୁ ତରଇ ପୁତ୍ରର ନାମ ଛଳରେ ହେଉ କି ପରିହାସ ଛଳରେ ହେଉ ଗୀତାଳାପ ପରିପୂର୍ଣାର୍ଥେ ହେଉ କି ଅବଜ୍ଞା ପୂର୍ବକ ହେଉ ଭଗବାନଙ୍କ ନାମ